बस्तर के जम्मो इलाका म माटी परब मनाए जाथे। ग्रामीण मुख्य मार्ग म पेड़ के डंगाल ला डाल के आए जाए वाला लोगन मन ले सहयोग राशि लेथे। ए तिहार खास करके बस्तर म ही मनाए जाथे। माटी तिहार ला आमा तिहार घलोक कहे जाथे। फसल बुआई ले पहिली ग्रामीण ए परब ला हर्षोल्लास ले मनाथे। माने जाथे कि ए परब मनाए ले अच्छा फसल होथे। एखरे बर गांववासी मन मार्ग ले गुजरे वाला वाहन चालक मन ले इच्छा अनुसार पइसा लेथे अउ आखिरी दिन इकट्ठा पइसा ले भोजन वितरण करथे, जेमा गांव के लोगन मन साथ बइठ के भोजन। कई बछर ले चलत आत ए परंपरा ले ग्रामीण मन अपन संस्कृति ला जियात आथे। और क्या है? साल भर में एक बार होता है, माटी का हम लोग धान बोई करते हैं, इसलिए धान का जमीन आगे ना रोड क्रॉसिंग होता है, उसमें धान बोने से, धान उगने से हमको ना फसल पकता है। और ज्यादा फायदा मिलता है। साल में एक ही बार होता है। बार बनता है। जो देने का इच्छा लगे, उसको जबरदस्ती नहीं करेंगे। जो भी जितना देते हैं। बताओ, क्यों मनाते त्योहार? त्योहार एक साल मनात रहा है कि ये धान त्योहार आए, तो जैसन बारिश होली बोल ले, हम ये त्योहार मनान बाती फसल ज्यादा फायदा हुआ है, वैसे रोपा उपा, तो बुनाई काजे, पानी से मौसम होली से गाँव में ये त्योहार मना।